वज़ीर आला पंजाब मलिक नवाज़ चयो आहे त पंजाब हुकूमत टैक्स फ्री बजट पेश कई आहे। सिहत जे शोबे में मुफ़्त दवाऊं ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। घटि में घटि उजरत 37,000 रुपया मुक़ररु कई वई आहे। हारियुनि लाइ 4 अरब रुपयनि जो रिलीफ पैकेज आणे रहिया आहियूं। पंजाब असेंबली में बजट इजलास खे ख़िताब कंदे वज़ीर आला मलिक नवाज़ चयो आहे त सालनि खां करप्शन सिहत वारे शोबे जो हिसो बणियल रही अहिड़ो निज़ाम जोड़े रहिया आहियूं जंहिंमें करप्शन वठंदड़ ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। गरीब जो ॿार महांगी यूनिवर्सिटी में पढ़ण चाहींदो तो फीस आऊं पाण अदा कंदसि। पंजाब असेंबली में वज़ीर आला मलिक नवाज़ जे ख़िताब दौरान अपोजिशन मेंबरनि सख़्त नारेबाज़ी कई, जंहिं ते मलिक नवाज़ उन्हनि खे मुखातिब थींदे वेहण लाइ चवंदी रही। मलिक नवाज़ चयो त मुख़ालिफ़ धुर वारा असांजा भाइर आहिनि। ॼाणियां थी त इन्हनि मां तमामु घणी तादाद मुहिब वतन पाकिस्तानियुनि जी आहे। हिन भेरे बजट में अवाम ते का बि टैक्स नाहे लॻाई। उन वधीक चयो त 100 ॾींहं में हिकु असां जेके कम कया आहिनि उहे हिकु बजट तक़रीर में वेहण असां लाइ नामुमकिन हुआ। तव्हां केतिरो बि घोड़ करियो पर मां ॼाणियां थी त अपोजिशन दबाव में आहे, छाकाणि जो उन्हनि वटि ॻाल्हाइण लाइ कुझु बि नाहे। मलिक नवाज़ जो चवणु हो त महांगाई में काफ़ी हद ताईं घटिताई अची चुकी आहे। अवाम मुख़ालिफ़ धुर जे सालनि जी करप्शन खां पोइ हाणे सुख जो साह खंयो आहे। अटो खंडु घी ऐं ॿियूं शयूं सस्ती थी चुकियूं आहिनि। अस्पतालनि में मुफ़्त दवाऊं बि मिलण शुरू थी वियूं आहिनि।